जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। अभी सुबह के वही 6:45 होत हे। अउ कल हमन रजुतिया देखे ल गे रहेन ना, आए के बाद मैं मुंह नहीं धो पाए हूँ। मोर आदत नहीं है कि मैं कुछ भी क्रीम पाउडर लगाए हूँ तो ओला निकाल के सोऊँ, ऐसे मोर आदत नहीं है। तो नहीं निकले है अभी, बस थोड़ा बहुत मिटल गए है, बाकी निकले नहीं है पूरा तरीका से। अउ चिंटू के तबीयत ह रात के 2 बजे से हो गए खराब, तो ओला फिर सो गए हैं, फिर से सो गए हैं। एला खिलौना दे हैं, एदे डब्बा, तेला धरे धरे सुते हैं। एदे डब्बा, ओखर चम्मच, ए डब्बा ले हन ना, ओखर बाद तुरंत एदे दिखत होही आप मन ला। घर म आके देखे हन, पन्नी म रहिस त नहीं देख पाए रहेन, एहा फूट चुके हे, तेला चिंटू ल देथव मैं खेले बर। त डब्बा ल धरे धरे सो गे हे। बहुत तेज बुखार रहिस हे एला, अभी थोड़ा से कम हे, बाकी हे बुखार ह, उल्टी भी करत हे। त एला डॉक्टर इहाँ लेके जाहूँ आज। उल्टी कर रहिस हे त पूरा बिस्तर मन खराब हो गे रहिस हे, गंदा हो गे रहिस हे, त ओला अम्मा ह धोवत हे। अउ मैं ह चिंटू के पास म ह, एला गाना सुनाए हव ना त सोइस हे। अब नानू ह अभी चीला बनात हे, नाश्ता वास्ता करके जाबो। अभी तो मैं चिंटू के पास म हव, कोई ये मेर आ जही ना त फिर मैं ओती जाहूँ। त ठीक है, फिर बाद में लइका मन ह एदे आ हे, तभो ले नहीं खेलत हे चिंटू ह, रोइच करत हे। ओ बेटा, ए तो डमरू बनात हे तोर बर, ले ओला रख, ओ ढक्कन ला लगा के देबे। हाँ बेटा, देखबे ना, ओदे, ओदे डमरू, ओदे डमरू बेटा। आप मन ला देख के खुश रहिथे, तेन आज मोबाइल ला देखत भी नहीं है। भीड़ लगी, भीड़ लगी, डम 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 डमरू बाजा, कालू का भालू नाचा, कालू का भालू नाचा। देखो देखो, कालू मंदारी आया। अब हाथी बन जा, हाथी। हाथी बन जा ना, ऐसे बन जा। एला चुप करवाए बर देखा लइका मन का का उपाय करत हे। हाँ, हाँ बेटा, हाँ, ओदे, ओदे हाथी राजा, ओदे हाथी राजा कहाँ चले? सूंड हिलाकर कहाँ चले? मेरे घर भी आओ ना, हलवा पूड़ी खाओ ना, आओ बैठो कुर्सी पर, कुर्सी बोले चटर पटर, चटर पटर भाई चटर पटर, चटर पटर भाई चटर पटर। हाथी राजा, ओ हाथी राजा, मस्त मलंग से, ओ हाथी राजा। अरे, चिंटू के हाथी ह चश्मा लगा हे। अउ एक मोटा हाथ हे। एक मोटा हाथी। एक मोटा हाथी नहीं तो बोले ना, तो ना दे में ना आके फंस जावे ना, घुस जावे। एक मोटा हाथी घूम के चला, मकोड़ी के जाल में जाके वो फंसा। जाल को देखा, देख के डरा, दूसरे हाथी को इशारे से बुलाया। दो मोटे हाथी घूम के चले, मकड़ी की जाल में जाके वो फंसे। जाल को देखा, देख के डरे, तीसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ, इधर आ, इधर। पांचवें हाथी को इशारे से बुलाया, इधर आ, इधर आ, इधर आ। पांच मोटे हाथी, बेटा, पांच मोटे हाथी। आई चिड़िया। चिड़िया ना, एदे चम्मच। दाल पकाएगी, कौआ रोटी लाएगा, सबको वो खिलाएगा। करत हे चिंटू? ऐसे का खेलत हे? अभी एकर मुंह ले गोठ निकलत हे, थोकन खाइस ना त पेट भरिस। का होगे दुर्गा? ये दे मंगसन मार दे मैं। ये दे ओकर पूंछ, ये देखा, ये। ठीक, इधर ही जा, हाथ धो। अभी मैं चिंटू ल लेके आ गे हंव डॉक्टर घर। डॉक्टर मेर दिखाना जरूरी हे ओला, ओकर शरीर ह बहुत ज़्यादा गरम रहिस हे, उल्टी करत हे ओहा। अउ मोला पता नहीं रहिस हे, रात के 2 बजे के अचानक तबीयत ओकर खराब हो गे रहिस हे। रजुतिया मस्त देखे हन दिन भर, तब भी से कुछ नहीं रहिस हे, अउ रात में भी कुछ नहीं रहिस हे, बढ़िया खा पी के सोइस हे। अउ रात को जब मैं ह करीबन वही 2 बजत रहिस हे, त एह थोड़ा से खांस के उल्टी करिस ना, तब देखे हंव मैं ह। वैसे तो नींद हमर सब कोई के पड़ गे रहिस हे, ओहू ह सोए सोए ही ना हल्का से खांस के ना उल्टी कर डरिस हे, अउ नींदेच म रहिस ओहू ह। तब मैं ओला छुए हंव ना, त एकदम गरम रहिस हे। अउ ओखर से पहिली एक बार छुए हंव ना, त थोड़ा गरम लगिस ओखर पीठ ह, लेकिन मोला लगिस हे ओह बाथरूम कर दे होही कहिके। तब मैं जब बिस्तर ल छुए हंव ना, त बिस्तर ह सूखा रहिस हे, त अइसने सोए सोए म कई बार गरम हो जथे लइका मन ह, त गरम हो गे होही कहिके ध्यान नइ दिए हंव, नींद म रहे हंव, त तहन सो गे हंव। ओखर बाद फेर जब उल्टी होइस ना ओला, त फेर ओला अच्छा से छुए हंव ना, तब मोला पता चलिस हे कि एखर तबीयत खराब हो गे हे कहिके। मौसम ह भी बहुत खराब हे ना, तेखर सेती तबीयत खराब होत जात हे। अउ थोड़ा से बस खेलिस हे, लइका मन ला देखिस हे त, अउ अभी तो पूरा सुस्त हे ह। बस कोनो कोनो समय थोड़ा बहुत खेले के कोशिश करथे, बाकी एकदम सुस्त रहिथे, बात वात नहीं करे कोकरो तीर। त अभी एखर बर मैं दूध पाउडर घोरत हंव। काय चिंटू? चिंटू ला अभी दूध वूध पिलाए ल मना करे हे, खुद के त नहीं पिला सकत हंव। अउ दूध पाउडर दिए हे, ओही ल घोर के पियात हंव, त बस एक दू बार बस पिए हे थोड़ा बहुत, ओखर बाद फेर बिल्कुल भी नहीं पिए हेवय। जब एला बुखार रहिथे ना, त खाए पिए म बिल्कुल भी ध्यान नहीं दे। अउ जब थोड़ा से एला ठीक लगथे ना, त पुपू पुपू कहिके रोथे। त अभी थोड़ा से ठीक हे, लइका मन ला देखथे ना, त थोड़ा बहुत खेले के कोशिश करथे। त लइका मन अभी आए हे ना, त उनकर संग मोबाइल देखत बइठे हे, अउ लइका ओमन देखत हे ओकर संग म। 6:45 होथे अभी, अउ अभी अंगना में बइठे हंव। नानू हर, ओकर खाना बस कंप्लीट होने वाला हे। अउ चिंटू बर मैं ह खिचड़ी बनात हंव। मौसम अभी शाम तो हो गे हे, लेकिन दिन ढलथे त अंजोर अंजोर टाइप के रहिथे ना, वइसने टाइप के हे अभी। कई बार होथे ना, शाम होथे त अंजोर अंजोर टाइप के दिखथे, त अइसने हे हवय अभी। त अभी मैं ह अंगना म बइठे हवं, अउ चिंटू ल बाबू हर बोहे रहिस हे, घुमइस हे, ओकर बाद फेर ओह हाथी हाथी अउ पुपू अइसे बस कहत हे। बाकी अपन दूध ला पिलाए से तो मना करे हे डॉक्टर ह। चिंटू ह मोबाइल देखत हे घर अंदर, नइच मानिस हे ना, हाथी हाथी कहत रहिस हे, तब ओला देखावत हे। अइसने अइसने म तो ओखर आदत पड़े हवय मोबाइल देखे के। ओखर तबीयत खराब होथे ना, त जादा रोथे गाथे, त मोबाइल ला धरा देबे ना, चुप रहिथे कहिके, ओखरे सेती धरा देथन, त ओखर टकर ह होगे हे। अउ मस्त हवा भी करत हे, अच्छा लगत हे। चिंटू पिए के बहुत कोशिश करत हे, मैं कइसे संभालूं, बिल्कुल भी समझ नहीं आत हे। बहुत रोवत रहिस हे, अभी थोड़ा सा मोबाइल दिखाए हंव, ओकर बाद फिर जीतू के फोन आ गिस हे ना, त बात करे हंव। अभी रख दिए ओकर फोन ला, तब तक एह सपट गे हेवय। अब सोही के का करही, लेकिन रात म तो कई पइत उठथे, का करहूँ फिर। ठीक हे, सुबह मिलबो है ना, अपन परेशानी ल कतका मैं आप मन ला बताऊँ। चिंटू सो गे हे, तब तक मैं ह दूध ला निकाल लिए हँ। अउ ओह रात म तो कई बार उठथे, ओह पिए बिना माने नहीं, मैं जानत हौं ओखर आदत ला, तेखर सेती ऊपर ऊपर के निकाल लिए हौं। वैसे डॉक्टर तो पियाए ला एकदम बिल्कुल मना कर दिए हे, लेकिन मैं का करौं, मजबूर हौं मैं ह, ओतका रोथे ना लइका त नहीं सहावय। त रात म मैं थोड़ा बहुत पिला दूहूँ, अउ दिन के तो संभाल लूहूँ मैं ह, लेकिन रात के नहीं संभलय ओह। त अभी सुबह हो गे हे, अउ मैं अभी चाय पियत हौं। सुबह हो गे हे, अउ मैं चिंटू ला नमकीन बिस्किट अउ पानी में करके खिलाए हौं। नमकीन बिस्किट वही चार पाँच ठो या चार ठो ऐसे कुछ खाइस हे। ओकर बाद फिर ओला बाबू हर ले गए घुमाए ला। अब मैं चाय पियत हौं, अउ चाय पिए के बाद वो आ जही ना, तो ओला दवाई पिया दूहूँ। अउ रात के मैं ओला दूध पिया दिए हौं। अउ चाय में अदरक नहीं डले हे, नहीं ला रहिस ना ओ दिन, बाबू ह भुला गे रहिस हे, हमू मन गे हन त हमू मन भुला के आ गे रहेन, रजुतिया देखे ल गे रहेन त हमू मन नहीं ला रहेन अदरक, त बिना अदरक के चाय अच्छा लगत हे। करेला साग खा, कौन कौन खाता कमेंट करके जरूर बताहा, लेकिन हमन नहीं खा। करेला बनत हे, दाल, करेला, आलू चटनी हे। अउ का का कहत हे अम्मा ह, बनही त फिर बताहूँ। वो ये खराब हो जाही कहत हे, अम्मा कोयला में बना लो। दूसरइया चाय, दू पइत पी डरे मैं चाय, दू पइत पी लिए चाय, मोला आज बने लगत हे, चायच पियत रहूँ तैसे लगत हे। अउ दे देवा एक कोल्ड ड्रिंक्स। दाल अउ आलू के चटनी। नानू कहत हे दाल अउ आलू के चटनी अउ करेला। ठीक कहत हे, जेन करेला खाही तेन करेला खाही, जेन चटनी में खाही तेन चटनी में खाही, अउ जेन आलू चटनी में नहीं खाही तेन टमाटर के चटनी में खाही। है ना? ए दे आथे चिंटू ह। का लाए हे? अदरक, अदरक आगे। चिंटू, तैं कै साल के हस बेटा, बता दे, पूछत हे। बता, कै साल के हस? अगस्त के 10 तारीख आही ना, त यह पूरा 2 साल के हो जाही, करेक्ट 2 साल के। 2 साल। हाँ। हंसिया, एकर गोड़ ह कटा हे हंसिया म, तब ले ह पूरा डरा गे हे। जब भी देखथे त हंसिया, हंसिया कहिके बताथे। पीबे बेटा, दवाई पियाहूँ, दवाई पीबे ना। अउ ओखर तबीयत खराब से मैं खुद इतना परेशान हूँ, देख सकथा मोला, मैं ह अपन ख्याल बिल्कुल भी नहीं रखा, मोला मन ही नहीं होए कि अच्छा से मैं तैयार हो जाते, क्या कुछ कर लेते, ऐसे बिल्कुल मन नहीं लगे। दे दे ओखर दवाई। काय बेटा? कान। अउ तोर कान ह कहाँ हे? नोज कहाँ है बेटा, नोज? और लिप्स? और टुड्डी? हाँ, और चीक्स? चीक्स। ये रहा, ये चीक्स। टीथ कहाँ है? और टंग? टंग। ये, और आइज? हेयर कहाँ है बेटा? हेयर, हेयर, वो तो ईयर है, ये है हेयर। फोरहेड कहाँ है, फोरहेड? हाँ, ये दे हाथी। ले चल दवाई पीबे। दवाई पी लिस, अबे खेलत हे। अम्मा, मैं बिछिया काबर नहीं पहिना, बता दे। अम्मा जानत हे, बताही। मोर अम्मा हा अंगठी ले बड़े बड़े बिछिया पहिने रहिसे, एक एक तोला के एक एक ठन। ओ सियान आदमी लड़बी ले या गोड़ हा होइस होही ना, त हपट गिस, त ओकर गोड़ मा घाव हो गे, बिछिया हा गड़ गे। ओही ला देख के डरा गे, संतोषी नहीं पहिरे, बिछिया रखा हे घर मा। बहुत धंस गे रहिसे बिछिया ह। ओ ह एक पइत अउ ओइसने हो गे रहिसे। हाँ, दू पइत हो गे रहिसे। हाँ, एक पइत हो गे रहिसे ना, तभो ले नहीं निकालत रहिसे, फेर लटपट म निकलवाइसे अपन। ओला बहुत अच्छा लगे, जितना भी सुहाग के सब सामान है ना, जैसे ज्यादा मेकअप सेकअप वाला तो हम क्रीम पाउडर लगात नहीं देखे हन, लेकिन ओला, हाँ, ना ही बाल कटवाना ओला पसंद रहिसे, ना ही क्रीम पाउडर लगाना। त ओखर बड़े बड़े बाल। एक बार चूड़ी पहिरे त 6-7 साल में बदलत रहिसे ओकर। चूड़ी, बिंदी, सिंदूर, टिकली। ओ मैं ह बिंदी लगाए के शौकीन नहीं है, लेकिन ओह ना मोर सिंदूर ला घलक बिंदी कहिके ना, ओ शीशी म आथे तेन वाले ला पूरा लगा डर रहिसे। त ओह ना बिंदी लगाए के भी बहुत शौकीन रहिसे। महरो लगावे। त ओइसने ओह बिछिया घलक ला नहीं उतारत रहिसे, धंस गे रहिसे, घाव हो गे रहिसे तब भी से। त लटपट में एक बार निकलवाइस, अउ दूसरइया में तो ओखर से भी ज्यादा ओखर उंगली है ना, पूरा ना अब वो शुगर वाला भी रहिस हे, है ना, तो शुगर में जल्दी ठीक भी नहीं होय। वो बिछिया पूरा ओकर गड़ गे रहिस हे, एकदम बड़े बड़े बिछिया पहिने रहिस हे, अतका बड़े बड़े, तो पूरा अद्धा असन हो गे रहिस हे ना अंगठी हा। अउ मैं देखे देखे रहे हूँ तो मोला बहुत डर लगथे, तेन मेर ले मैं पहिरे छोड़ दिया हूँ। कभी कभार अचानक पहिरथव त तुरंत उतार देथव। हाँ बेटा। हो जाथे ना, कई झन के मन में थोड़ा से डर बैठ जाथे, तो बस वैसने महू थोड़ा से डर लगथे। बाकी पहिरथव कभी कभी, है ना, तो पहिरहूँ तो आप मन ला जरूर देखाहूँ। अउ हाँ, कई झन बोलथे कि बर्थडे विश नहीं करे हा कहिके, आप मन नाराज बिल्कुल मत होए करा। आप मन ला पता है, वीडियो हमर पहिली से बन जाए रहिथे, एक दिन पहिली से, तभे हमन दूसरा दिन भेजथन। तो जेखर भी बर्थडे हे हमर संगवारी मन के, हमर सब्सक्राइबर मन के, तेन मन ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। जेखर शादी के सालगिरह हे, तेनो मन ला बहुत बहुत बधाई। तो बुरा बिल्कुल मत माने करा, बिल्कुल मत माने करा, ठीक है। अम्मा चाय रोटी खात हे। दूसरइया है ना अम्मा तोरो चाय? भुला गे रहिस रोटी बचे हे कहिके, अउ चाय ल पी लिस हे, त नानू बताइस हे रोटी बचे हे, तेला कोन खाही कहिके, त फेर खात हे। रात कन के रोटी हे, तेला खात हँव चाय में घोर के। बढ़िया लगथे सिलाए रोटी हे, गरम में ज्यादा मिठाथे मोला। यही। हमला गरम गरम रोटी अच्छा लगथे। तो खैर, अपन अपन मुंह के स्वाद है, है ना। ये पांचों उंगली बराबर तो नहीं रहे ना, नहीं है ना? तो इसने इंसान मन भी बराबर नहीं रहे, सबके मुंह के स्वाद आने आने रहिथे। तो ठीक है, फिर बाद में मिलबो, है ना। चिंटू के तबीयत ला मैं बतात रही हूँ, मैं ज़्यादा नहीं बताना चाहूँ, और कई बार के बताया भी नहीं हूँ, कई बार के बस बता देता हूँ। सबके जीवन में अपन अपन उतार चढ़ाव परेशानी तो रहिथे, तो का मैं अपन समस्या ल बताहूँ कहिके नहीं बताऊँ। अउ कभी कभी बता देथव तो कई झन ल लगथे कि मोर बेटा के बहुत ज़्यादा तबीयत खराब होथे। तो हाँ भाई, ओखर नाम से तो मैं खुद बहुत परेशान हूँ। अब लइका ह बड़े के होत ले इसने परेशानी तो करबेच करही। जब तक नहीं बता लिही ना, तब तक थोड़ा सा समस्या लगथे चे। कोनो लइका के ज़्यादा ही तबीयत खराब होथे, ओकरो कम होथे ना अम्मा। हाँ, मोर गोलुओ रहे, इसने नान कन रहे, तब तबीयत खराब होय ओकरो। तो ठीक है, फिर बाद में मिलबो। ये देख, काखर चप्पल पहिन के आत हस? हैं? अपन चप्पल पहिरासी नहीं आय तोला? इतका शौक से मैं एखर बर चप्पल लिए हँव, तेला पहिरे नहीं है। हाँ, श्वेता के। चल बाहर में रख, चल। जाओ, मैं काट डाले। काट होई सो। अब एहा अपन सैंडल ला पहिनत हे, तब तक मैं एखर बर अनार छील के रख देथंव। पार के सामान थोड़ा से खाली हो गए हे ना, अलमारी ला, वो बेड ला लेके गए हन, त ए पार के नक्शा कुछ ऐसे दिखत हे। देना बेटा, अनार ला देना, देना अनार ला जी, दे दो, दे दो। हाँ, एदे मामा, मामी, एहू छा नानू के ऑफिस के उहे बने हे, है ना बेटा? हाँ, एदे मामी, एदे मामा, है ना?